बात करबो उलझाए वाले पाप मन के, काबर कि मोला लगथे कि सुलझे हुए सुहृदयी लोग मन जे सही दिशा में जावत हे, ओमन ला प्रगति के रद्दा ऊपर देखना शैतान ला नहीं सुहाथे। खासकर उ नहीं चाहथे आप मन आत्मिक प्रगति करो। आपके यहाँ आके वचन सुनना ओला नहीं खलथे, वो नहीं चाहथे घर जाके आप ये वचन के अनुसार चलो। वो नहीं चाहथे आप ह जे सुने, ओकर कारण आप मा कोनो प्रगति होए, त आप ला दृढ़ निश्चयी होके अटल रहेल होही। काबर कि आप ला उलझाए बर शैतान कतेक बात मन ला भेजही, जे आपके समय अउ आपके ताकत चुराही, ताकि आप ओला उ बात मन म खर्च ना करो, जेमे करेल चाही। का कोनो ह अपन जीवन में एकर ऊपर गौर करे हे? का आप उ बेरा अद्भुत नहीं महसूस होथे, जेला छीन के शैतान आप ला अकार्यक्षम बना देथे? मैं चाहत हूँ आप खुद ला रेलगाड़ी समझो, जे पटरी ऊपर से कहूँ जावत हे, अउ वो पटरी ऊपर शैतान ह अलग-अलग बाधा रखे, ताकि ओकर से टकरात आप पटरी ले नीचे उतरो अउ आपके ऐसे नुकसान होए कि आप लक्ष्य पाए बर आगू ना बढ़ पाओ। का आप दूसर के समस्या में उलझे हुए हो अपन बला ले? का आप कोनो ऐसे इंसान के समस्या में उलझे हो, जेमे बदलाव के बिल्कुल आसार नहीं है? शैतान ओकर इस्तेमाल करके आपके जीवन के सबो खुशी अउ सबो ताकत अइसने चूसथे। फेर एक बने मसीही के नाता आप सोचथव कि लोग मन के मदद करके आप ओकर परेशानी दूर करहू। लोग मन के मदद करे से मोला जे खुशी मिलथे, ओला मैं बयान नहीं कर सकथों। अउ अगर मैं सावधान ना रहूं, तो ओकर भी घलोक मदद करहूं, जेकर मदद प्रभु हा नहीं करेल कहे हे। उ चाहत हे कि मुश्किल म घलोक ओकर संग चलय। प्रभु नहीं चाहत हे कि कोनो आके ओकर मदद करे, अउ बहिनी विशेष तौर ऊपर ई मामला म बड़े कमजोर होथे। हमन में मादा मुर्गी जैसे चूजा मन ऊपर मंडराए के गुण होथे, अउ सौभाग्यवश अगर आप सेवकाई करथव अउ त एकर के समस्या दुगना हो जाथे। मोला सतर्क रहेल पड़थे कि मैं कोनो ऐसे मुसीबत में ना उलझ जावं, जेमे उलझे के मोला जरूरत नहीं है, काबर कि शैतान आप ला ई एहसास दिलाही कि आप बड़ नेक दिल हवव, ताकि आपके जीवन में प्रभु के मकसद बिल्कुल अधूरा रह जाए। का आप समझथव कि आप लोग मन के मदद करो, फिर आप ओकर उलझन में उलझ ना जावव? मैं एक मिसाल देहूँ। मोर एक ठन भाई रिहिस, जे मोर से 9 बरस छोटे रिहिस। वो गए दिसंबर म चल बसिस। ओकर मौत बेहद, बेहद दुख के हाल में होइस। वो बेघर हो चुके रिहिस। अब आप यही सोचहू कि मोर भाई बेघर कैसे हो सकथे, काबर कि आप ओकर मदद नहीं कर सकथव, जे मदद नहीं चाहथे। अउ मैं सोचेंव कि मैं आप ला ई बताहूं तेकर सेती, ताकि आप एमे से एक बने सबक सीख सको। बेघर मन के मदद करना मोर सेवकाई के हिस्सा है, अउ मोर भाई एक बेघर जैसे मरिस, खंडहर बने इमारत मा, जे लॉस एंजलिस के बाहर रहिस। ओकर घर हमर चिकित्सा कार्यक्रम केंद्र से लगभग 2-3 मील दूर रहिस, जिहां उ 30 दिन तक ले रहिस। उहां उ कहिस, "आपके कार्यक्रम बने हे, जेकर से मैं संतुष्ट हूं, लेकिन ई मोर बर नहीं है।" खैर, ओकर जीवन खत्म हो गिस, लेकिन कुछु भी ओकर बर नहीं रिहिस। लगभग 10 बरस पहिले वो सेंट लुइस लौटिस अउ डेव अउ मोर करा 4 बरस करेन, जे ड्रग्स के कारण सड़ गे रिहिस। ओकर बर नवा कपड़ा, कार खरीदेन। हमर घर में 2 बरस रिहिस। ओहा हमर संग काम घलोक करिस। ओला सुअवसर मिले रिहिस उ सबो कुछ पाए के, जे कोनो भी घलोक पाए चाही। अउ 2 बरस गुजरे के बाद मैं ह महसूस करेंव कि प्रभु चाहथे कि वो हमन से अलग होके अपन जिंदगी खुद जियल सीखे। मैं नहीं चाहत रहूं कि वो मोर संग हमेशा रहे। वो पहले से ऐसे इंसान रहिस, जे कोनो के कहे पर सिर्फ उही करथे, जो ओला बने लगथे। फिर ये काफी दिन चलिस, आज नहीं त काली अवश्य कि आप अपन पैर ऊपर खड़ा रहो, आप खुद अपन बर निर्णय लेवो, उही करो जे बने होए, कोनो के कहे ऊपर नहीं, बल्कि तेकर सेती, काबर कि वाकई में उही सही। अब उ मोर से 9 बरस छोटे रिहिस, फिर ओकर मृत्यु होइस, तब उ मोर से 40 बरस बड़े दिखत रिहिस। पाप ह जीर्ण करथे, परमेश्वर से भाग के आदमी जर्जर हो जाथे। त जब वो अपन मर्जी ले चल पड़िस, तब वो ओकर बेवकूफी रिहिस, अउ समय-समय पर मोला ओकर बारे में जानकारी मिलत रिहिस कि ऊ ई करथे, ओला ऊ नइ करिस, अपन किराया नइ दिस, ओला घर छोड़े ल परिस, नवा घर के तलाश में है, वगैरह, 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 वगैरह। खैर, ज्यादा बेरा नइ होए रिहिस, अउ प्रार्थना द्वारा आखिरकार मैं प्रभु ले कहूँ, "प्रभु जी, मैं अपन जिंदगी ई करे में जाया नइ करहूँ, ई सब करे बर आप ह मोला नइ चुनेव।" मोला एकर मदद करना रिहिस, वो मोर भाई है। मोला बड़ बुरा लगत रिहिस, 17 बरस के उमर में वो ड्रग्स के शिकार बन गे रिहिस। आज मैं अपन कहानी बतावत हूँ, काबर कि मैं चाहत हूँ आप ही जानो कि दूसर के मदद करे के बावजूद मैं अपन भाई के मदद नहीं कर पायों, तेकर सेती नहीं, काबर कि मैं काबिल नहीं रहेंव, तेकर सेती काबर कि वो राजी नहीं रिहिस। जे अपन मदद नहीं करल चाहत, ओकर मदद कैसे करेन? कुछ दिन बाद मोर भाई मोर ददा दाई के संग रहे बर चल दिस, जिहां ओहा ओमन ला खूब सताइस। अउ ई मोर बर बड़े समस्या बन गिस, काबर कि ओमन पहिली ले 80 बरस पार कर चुके रहिस, ओकर मन के देखभाल करना मोर जिम्मेदारी रहिस। अब मोर भाई के जिम्मेदारी घलोक मोर ऊपर आ गिस। अउ तब मोला एक मुश्किल निर्णय लेल पड़िस, जे रिहिस ओला छोड़ देना। मैं कहेंव कि मैं अब ई नइ कर सकथंव, अउ सच्चाई ये है कि मैं ह ओला दूर कर देंव स्वर्ग के राज्य बर। काबर कि प्रभु चाहथे कि आप तैयार होके आगू बढ़व अउ ऊ सबो कुछ करो जे आप ला करेल चाही, चाहे ऊ बच्चा मन के परवरिश होय, आदर्श पत्नी बनना होय या कारोबार संभालना। फेर सबसे पहली अउ अहम बात ई है कि आप प्रभु ला जानो, अउ कतेक घाव हमन फिजूल के बात म अतेक उलझ जाथन कि हमन ला प्रभु ला जाने के समय नइ मिलथे, अउ हमर अपन जीवन बिखरे लगथे, काबर कि हमन ये खुशी चूसे वाले मन ला अपन सबो बल चूसेल देथन। ए खुशी चूसे वाले मन ला अपन सबो बल चूसेल झन देवव। मैं नहीं कहते बच्चा मन ला छोड़ देव, मोर पति ह मोला नहीं छोड़िस, तेकर सेती मैं ओकर आभारी हूँ। फेर डेव बेहद परिपक्व मसीही रिहिस, मोला कैसे संभाले जानत रिहिस, ताकि मोर कारण ओकर जीवन बर्बाद ना होए। लोग मन के मदद करना होए, त आप म ई जाने के परिपक्वता होए चाही, ओला प्रभावित करत समय आप संक्रमित ना हो जावव। ओला प्रभावित करत समय आप संक्रमित ना हो जावव। ओला प्रभावित। आमीन। जब तक आप ओला प्रभावित करथव, ओकर प्रगति होथे अउ आपके उत्साह घलोक बढ़थे। फेर एकर ई अर्थ नहीं है कि आप ओला अइसने अपन भीतर के सबो शक्ति अउ जीवन चूस ले देवव अउ संग-संग आपके वक्त बर्बाद करे देवव, जबकि ऊ खुद ला बदले नहीं चाहत हे। अउ जानथव, कतेक घाव कोनो बर ई कहिना बने होथे कि मोला आप बर कोनो दुख नहीं है। ओ, ई सुन के लोग मन दुखी होथे। मोला सुरता है भाई, अच्छे से सुरता है, जब डेव मोर से ये कहिथे, "मोला आप बर कोनो दुख नहीं है।" ओ, ई सुन के मोला गुस्सा आत रहिस अउ मैं कहत रहेंव, "ओहो, का मतलब दुख नहीं है? आप ला मोर हालात के अंदाजा नहीं है? का आप नहीं जानथव मैं का सहे हूँ? का मतलब निर्दयी निर्मम के आप ला कोनो दुख नहीं होथे?" ऊ बोले, "जॉयस, मोला आप बर दुख नहीं होवत हे, काबर कि एकर से आप ला फायदा नहीं होही।" मैं ये नहीं कहता हूँ कि सच्चा दया झन दिखाओ। प्रभु कहिथे, हमन लोग मन ऊपर दया करना जरूरी है। यूहन्ना 5 म 38 बरस पहिली तरिया के किनारा पड़े होए उ बंदा से यीशु ह कहिस, "ते कब से ई अवस्था में पड़े हस?" "38 बरस ले।" उ बोलिस, "का तोला स्वस्थ होना है?" प्रभु यीशु ह ओला देख के ई नहीं कहिस, "ओ गरीब बेचारा बंदा, मोला एकर ऊपर यकीन नहीं होथे।" उ बंदा ह दू कारण बताइस। उ कहिस, "जब भी मैं तरिया में उतरल चाहत हंव, कोनो तो कोनो मोर पहिली उतर जाथे, कोनो मोर मदद नहीं करथे।" बने बने, आज मैं इही त सिखावत हंव, मैं बेचारा इहाँ पड़े हंव अउ कोनो मोर मदद नहीं करथे, मोर बर कोनो नहीं है। विस्तारित बाइबल में बड़े विस्मयजनक शीर्षक में लिखे है, "चलो उठाओ।" ई शब्द में कोनो तरह के दया भाव नहीं है। चलो उठाओ। का मोला दुख नहीं होइस जब मोर भाई बेघर होए रहिस? अउ तब शैतान मोर से कहिस, "देखव, ते का करथस? दुनिया भर के लोग मन के मदद करे बर ओकर पाछू भागथस अउ खुद के भाई ला छोड़ देस।" फेर एक घाव मैं एला दोहराहूं, जे मदद नहीं चाहत हे, ओकर मदद आप नहीं कर सकथव। अइसे करना नामुमकिन है। त हमन ला ई बात से सावधान रहिना है, कोनो ला अपन शक्ति चूसे के मौका ना देवव, काबर कि ओमन अपन जीवन के तबाही चाहथे, त हमन अपन जीवन काबर तबाह करेन? मत्ती 25:1। स्वर्ग के राज्य ऊ 10 ठन टूरी के जइसे होही, जे अपन समस्या लेके दूल्हा मन से मुलाकात करे बर निकले हे। ओमे पांच मूर्ख अऊ पांच ठन समझदार रिहिस। मूर्ख मन ह अपन मसाल त ले लिस, फेर अपन संग तेल नइं लिस। अब मैं ह कहल चाहत हंव कि आलसी लोग मन अतिरिक्त काम नइं करेल चाहत हे। ओमन काम करे बर ज्यादा समय नइं देल चाहत हे, फेर भी बड़े तनख्वाह चाही, ना उहाँ 5 मिनट जल्दी जाथे, ना 5 मिनट उहाँ रुकथे। दिन भर फोन से चिपक के निजी कॉल्स करथे या इंटरनेट ऊपर लगे रहिथे। ओमन भुला गे हवय, बाइबल कहिथे, "जइसे बोहू, वइसे काटहू।" हमन ला खुद ला शीर्षक दे के आदत ला छोड़ेल होही। आप ला तेकर सेती खूब पइसा नइं कमाएल चाही, ताकि आप ओकर डींग मार सकव, मैं हा अउ डेव हा खूब काम करेन, काम करेन, काम करेन। मोला सुरता हे, जब हमन ह अपन सेवकाई शुरू करे रहेन अउ हमर करा होटल म रुके के पइसा नइ रिहिस, काबर कि हमन शहर ले बाहिर जाके 25-30 लोग मन में सेवा करत रहेन। रात में देरी से लौटत रहेन अउ मैकडॉनल्ड के, बर्गर किंग के पार्किंग म लौटते में रात काटत रहेन अउ डेव ला जे थोड़की नींद मिलत रिहिस, उही से ऊ अपन काम चलात रिहिस। आप ला सौंपे गे काम जब आप मेहनत अउ लगन से करथव, तब जे संतुष्टि मिलथे, ऊ लफ्ज म बयान नइ हो सकय। लेकिन अगर आप ला सौंपे गे काम कोनो अउ करय, त आप ला खुशी नइ होही। फेर आज कतेक झन व्यर्थ के घमंड करथे, "देखो, मैं ह ई हासिल करेंव, सरकार ला मोर से ई लाभ होइस, सरकार ला मोर से वो मिलिस।" हमन ला प्रभु ऊपर निर्भर रहिना है। हमर निर्भरता केवल प्रभु ऊपर होए चाही। हमर देश ला जरूरत है प्रभु करा लौटे के। जब 9/11 के जब 9/11 के दुर्घटना होए रहिस, लोग मन परमेश्वर के बारे में बोलत रहिस। एक पत्रकार कहिस कि खैर, ई होइस त परमेश्वर केती रहिस। सबो झन प्रभु ला जहाँ रखिस, प्रभु ओही केती रहिस, बाहर नहीं। तुमन प्रभु ला बाहर निकाले हो, स्कूल के बाहिर, सरकार के बाहिर, बाहिर, बाहिर। मूर्ख मन ह अपन मसाल त लीस, फेर अपन संग तेल नइ लीस। जादा, जादा करो, जादा मील चलव। आप मामूली, कम दिमागी, आलसी अउ गुनगुना ना बनव, जे सिर्फ शिकायत करके भिनभिनाथे अउ हर आशीषित इंसान से सिर्फ ईर्षा करथे। दूसर ला मिले वाले आशीष से कबो ईर्षा झन करो, काबर कि ओह उही करे हे, जे आप ह नइ करे हव। आमीन। मेहनत करो, अनुशासित रहो, डटे रहो, अपन कष्ट अउ सुख के नियोजित करो। आप अग्रिम निर्णय ले सीखो। मैं चाहत हूँ कि घर जाके आप अपन बारे में सोचो। मैं चाहत हूँ कि आप अपन जीवन की दिशा के बारे में सोचो अउ सिर्फ आजेच बर ना जियो, काबर कि काली आही अउ आज आप जे भी करहू, ओकर ऊपर काली निर्भर है। समझदार ह मसाल संग अपन कुप्पी म तेल घलोक भर ले गिस। सिर्फ चिंतित होए पर प्रभु संग समय ना गुजारव, प्रभु संग रोजाना समय गुजारव। अउ जब हालत खस्ता होही, तब आप चिंतित नहीं हो, काबर कि आप प्रभु के अतेक करीब आ जाहू कि वो मुश्किल हट जाही। फेर मूर्ख मन करा प्रभु बर समय नहीं होथे, जब तक कोनो चमत्कार न होए। अउ जब दूल्हा के आए म देर होइस, त ओमन सभी ऊंघे लगिस अउ फेर सूत गे। अउ आधा रात के धूम मचिस, "देखो, दूल्हा आवत हे, ओकर से भेंट करे बर जल्दी चलो।" तब ओमन सबो टूरी ह उठ के अपन मसाल ठीक करे लगिस, अउ मूर्ख टूरी मन ह समझदारी टूरी मन से कहिस, "अइसने के संग इही होथे, मूर्ख मन संग इही होथे। अब ओकर मन के हालत खस्ता है, कुछ ना कुछ त करेल होही।" मूर्ख मन ह समझदार मन से कहिस, "अपन थोड़किन तेल हमन ला घलोक दे देव, काबर कि हमर मसाल बुझथे।" फेर सयान मन ह कहिस, "शायद ई हमर तुहर बर काफी नहीं है, बने होही कि तुमन अपन बर खरीद लेवव।" अउ जब ओमन चल दिस, तब तब दूल्हा आइस अऊ ओमन बिहाव में नइं जा पाइस, तेकर सेती नइं काबर कि ओमन गरीब रिहिस या काबर कि ओमन ला मौका नइं मिलिस, बल्कि प्रभु सब ला सुअवसर देथे अऊ प्रभु आप ला जे देथे, वो आप ला उच्च शिक्षा, फेर ई संसार के कोनो भी दूसर उपलब्धि ऊपर आधारित नहीं होथे, वो आधारित होथे आपके इच्छा पे। अब हमन देखबो वचन 13, "तेकर सेती जागत रहो अऊ सावधान रहो, काबर कि न तो तुमन ऊ दिन ला जानथो, न ओ घड़ी ला जब इंसान के लइका आही।" हाँ। आप ला सतर्क रहे ल होही कि काकर संग आप समय गुजारथव, यानी जे लोग मन संग आप ज्यादा समय बिताथव, खासकर ओ मन जेला आप अपन बर चुनथव। अब मैं जानथव कि कतेक लोग मन के ददा दाई परेशान करथे, अऊ मैं ई नइं कहिथव कि ओकर संग समय ना गुजारव। आप मन में से कतेक ऐसे होही जेकर जीवन संगी ओला खूब सतात होही, फेर ऐसे कतेक रिश्ता होथे जेला निभाय ल पड़थे, अऊ प्रभु एमे आपके सहायता करही। फेर मैं गोठियावत हंव ऊ चुनाव के जे हमन जानबूझ कर करथन, अऊ जेकर कारण बुरा फल पाथन। झन सोचो कि आप कभू नइं फंसू। जांच लेव कि जे लोग मन से आप घिरे होय, ऊ आप ला बुलंदी ऊपर ले जाय म कारगर होही, ना कि आप ला खाई में फेंके बर। आप मन में से कतेक झन अपन जीवन बदल सकथे, सिर्फ ओ लोग मन ला बदल के जे आप ला घेर लेथे? मैं नइं कहथंव कि लोग मन के मदद ना करो, हमन ला मदद करे ल चाही। पौलुस कहिस, मैं नइं कहथंव कि तुमन बुरा व्यवहार करे वाले लोग मन से दूर रहो, काबर कि ऐसे होइस तो हमन ला इस संसार ला इही छोड़ के जाय होही। सुरता रखो, मैं ह का कहेंव, आप ला ओला प्रभावित करना है, ना कि ओमन आप ला प्रभावित करे। अऊ अब उद्देश्यहीन लोग मन ला उद्देश्यपूर्ण लोग मन रास नहीं आथे। ओमन हमेशा आपसे कही कि आप सख्त हव, कठोर हव, ई होय, ऊ होय। मैं एक उद्देश्यपूर्ण इंसान हव, अऊ अगर मैं ऐसे नहीं होतेंव, तो आज जे भी मैं हव, वो मैं नहीं होतेंव। मोर जीवन में मोला खुद ला ई समझे ल पड़िस कि सबो झन मोला समझे के कोशिश नहीं करही। शायद ऐसे कतका झन होही, जे मोला नहीं समझही। अधिकतर झन मन मोर सेवकाई ला अऊ मोर निर्णय ला नहीं समझ पाही, फेर मैं उही करे बर जीहूं, जेकर बर प्रभु ह मोला चुनिस, अऊ मैं ऊ काम ला अंजाम देहूं, जे प्रभु ह मोला सौंपिस, अऊ ई कोशिश म मैं पटरी ले नहीं उतरहूं, अऊ मैं कोनो बात म नहीं उलझहूं, अऊ प्रभु ह मोला जे ताकत अपन आज्ञा माने बर दे हे, ओला मैं कभो कोनो ला चूसे नहीं देहूं। जे बात के इस्तेमाल शैतान हमर खिलाफ ज्यादा करथे, ओमे से एक है हमर एती कोती के लोग मन, जेकर से हमन मया, स्वीकृति अऊ प्रशंसा चाहत हव, उही हमन ला ठुकराथे। काबर कि हमन वैसे नहीं होथन, जैसे ओमन चाहथे। अऊ जब यीशु 70 झन ला भेजिस, त कहिस, "कोनो शहर म जाके सुसमाचार सुनाए के बाद अगर आप ला ठुकराए गिस, त उहाँ अपन पाँव के धूल झाड़ के दूसर शहर म जाओ, काबर कि दुनिया में शहर के कोनो कमी नहीं है।" मैं जाने हव कि हमन ला पटरी से उतारे बर शैतान ठुकराए जाए के दर्द के इस्तेमाल ज्यादा करथे। जब पहली घांव परमेश्वर ह मोला अपन सेवकाई करे बर बलाइस, तब मैं ह अपन हर मितान ला खो डारेंव। हमर कतेक सगा हमर खिलाफ हो गिस। लोग मन सोचिस, "मोर दिमाग खराब हो गे हे, ते ये काम करत हव? टूरी मन ये नहीं करथे। ते अपन ला का समझथस, हाँ?" उप्स, मोला लगिस प्रभु नहीं जानथे मैं एक टूरी हूँ। मैं कहा, "आप जानथव प्रभु, मैं एक टूरी हूँ," जैसे उ जानत नहीं रहिस। एक घांव हमर पास्टर डेव से कहिस, "भाई, आपके घर म बाइबल आप ला सिखाए चाहे आपके पत्नी ला नहीं, हमन ला आज्ञा मानना रहिस।" घर म डेव सिखाए के कोशिश में रहिस अऊ मैं चुप रहे के, कुछ सफल नहीं होइस। कतेक झन मन में ये साहस नहीं होथे कि ओमन उही बनय जे ओमन हे, काबर कि जे कुछु आप हव, उ थोड़किन अलग होथे, थोड़किन अजीब होथे, अपनाय ल मुश्किल होथे। लोग मन अक्सर पूछथे, "आप ला इहाँ देख के डेव ला कइसे नहीं लगथे? डेव जानथे वो कौन हे?" अउ मोर इहाँ होए से उ जरा भी निराश नहीं होथे। डेव ला मोर ऊपर नाज हे, अउ तेकर सेती प्रभु ह ओला बलाइस, उही करे म उ खुश हे, अउ एक बात मैं कहूँ, मोर पति सच्चा मर्द हे, काबर कि ओला ई बात से डर नहीं लगथे कि ओकर पत्नी का हे। ऊ जानथे कि ऊ ओकर बर जिम्मेदार हे, जे प्रभु ह करेल कहे हे। ऊ मोर काम करे के प्रयास म रहिस, तब खुश नहीं रहिस, मैं खुश नहीं रहेंव। आज कतेक झन खुश नहीं हे, काबर कि ओमन ऊ करथे जे दुनिया ओकर से चाहथे, ओमन ऊ नहीं करथे जे प्रभु ओकर से चाहथे। ओ दुनिया के बारे म ज्यादा सोचथे, प्रभु के बारे म नहीं सोचथे। आमीन। गलातिया 1:10 म पौलुस ह कहिस, "यदि मैं अब तक इंसान ला खुश करत रहतेंव, त मसीह के दास ना होतेंव।" आप प्रभु संग जइसे चलल चाहत हो, वइसे चल के हमेशा लोकप्रिय नहीं बन सकथो। फेर मैं आपसे एक बात कहूँ, गलत लोग मन संग रहे से बने होही कि आप अकेला रहो। मैं ह दोबारा कहूँ, गलत लोग मन संग रहे से बने होही कि आप अकेला ही रहो। मोला एक अउ बात कहना है। जरूरी नहीं है कि आपके मकसद दुनिया भर में सुसमाचार सुनाए या कोनो महान बोले वाला या गीतकार बनना होय। आपके मकसद एक बने दाई या बने पत्नी या बने पति बने के हो सकथे। फेर आपके अहम मकसद होए चाही प्रभु ला जानो। ध्यान से सुनो, ध्यान से सुनो, अउ धरती पर ओला उत्तमता ले पेश करो। मैं उ सबो कुछु नहीं कर पातेंव, जे बाइबल हमन से करेल कहिथे, काबर कि मोला लगथे कि अइसे करे से हमन परमेश्वर के सामने बेकार म गर्व करबो। अनुग्रह से हमर उद्धार होए हे, अपन काम से नहीं। मैं रोजाना कोशिश करथौं यीशु के शिक्षा ऊपर चले के, काबर कि मैं चाहत हूँ प्रभु ला मोर ऊपर गर्व महसूस होए। अइसे सोचना व्यर्थ है, फेर कतेक घांव मोला प्रभु बर दुख होथे, काबर कि ओ ह जेकर से खूब मया करथे, उही लोग मन ओकर से दूर भागथे। अउ ई संसार म अइसे लोग मन के कमी बिल्कुल नहीं है। मोला यकीन है कि प्रभु मुस्कुरात होही, जब कोनो सुबह होए पर अपन आँखी खोलत होए, ई कहत होही, "प्रभु, मोला आपके जरूरत है, आप अहम हव, मोर जीवन आप पर है, आपके बिना मैं कुछ नहीं हूँ, मोला दिशा दिखावव, मोर सहायता करो।" फेर वो मसीही ला देख के ओला दुख होत होही, जे ओला 10 काम करल कहिथे, ताकि ओकर विश्वास अटूट रहे। अब चलो मुद्दा ऊपर बात करत हूँ। खैर, अब हंसना हंसाना काफी हो गे हवय, मुद्दा ऊपर आओ। अवश्य आपके एक मकसद होए। ई सभा से आप जब घर जावव अउ खुद के संग कुछ समय बिताओ अउ गंभीरता ले कुछ बात सोचो, अपन जीवन के बारे में सोचो, अपन आप से पूछो कि का आप उही दिशा में बढ़थो जिहां आप ला जाना है। प्रभु ले पूछो कि का आपके जीवन में ऐसे कोनो बात है जेला अपन दिनक्रम से आप ला हटाना है। रोजाना प्रभु ला समय देवो, परमेश्वर ला पहली स्थान नहीं देहो त अपने जीवन में कभो सफलता नहीं पाहू। मोला लगथे कि आप ला ई बखत ला सबले ज्यादा अहमियत देल चाही। प्रभु ला समय दे के हमन ओकर सम्मान करथन। एकर बर जरूरी नहीं है कि आप दुनिया के सबले बड़े बाइबल पंडित हो। जरूरी नहीं है कि आप प्रभु ला महसूस करो भाई। एक जगह महसूस करो प्रभु। एक जगह तय करो, रोजाना वहां जाके कहो, "प्रभु, मैं यहाँ हूँ, मैं फेर से यहाँ हूँ।" आप ला सिर्फ ई बताए बर, आपके बिना जिए के बारे म मैं एक पल बर घलोक नहीं सोच सकथों प्रभु, आपके बिना मैं घर के बाहिर कदम रख के बिल्कुल जी नहीं पाहूं परमेश्वर। आपके कृपा अउ बल के बिना मैं बने बर्ताव नहीं कर पाहूं परमेश्वर। मोला आप चाही, आप चाही, आप चाही, अउ फेर उ सबो बात बर प्रभु ला धन्यवाद देव, जे ओहा आप बर करे हे। हमेशा आभारी रहो प्रभु। शुक्रिया, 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 शुक्रिया। ये आसान हे, प्रभु संग बिताए के बखत ला मुश्किल झन बनावव। प्रभु उहाँ हवय, ई विश्वास संग उहाँ जाओ। एमे कोनो शक नहीं है कि यदि आप प्रभु ला पहिली स्थान देहू, अउ अगर उही आपके अहम मकसद होही, त हर एक बात आप बर अनुकूल होही। आमीन। लजना जाव। मोर ख्वाहिश हे, आप अपन जीवन के हर क्षेत्र म खुद ला अनुशासित करो। अनुशासन आपके दोस्त हे, उ दुश्मन नइ हे। आप ह खुद ला अनुशासित नइ करे, त आप उही करहू, जे आप ला उ बखत सही लगही, फेर एकर परिणाम शायद सही नइ होही। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।